देश के गृह मंत्री अमित शाह ह काली जनसभा ल संबोधित करे बर छत्तीसगढ़ के दौरा म आए रिहिन हे। दुर्ग म जनसभा के पहिली ओह लोकप्रिय पंडवानी गायिका उषा बारले के घर में जाके उनखर ले मुलाकात करिन। ए बेरे म उषा बारले के कहना रहिसे कि भले ही गृह मंत्री उनकर घर में आके मुलाकात करे हे अउ उनला ठेठरी खुरमी घलो खवाए हे, लेकिन एखर ये मतलब नहीं हे कि उनकर राजनीति में जाए के कोनो तैयारी हे। पत्रकार मन ले गोठ बात करत उषा बारले ह किहिन कि चुनाव के बारे में बिल्कुल नहीं सोचे हे अउ ओला अपने काम ह पसंद आवत हे। ये तैयारी तो कल से ही होइसे, मतलब कल ही पूरा पूरा मालूम होइसे अउ जल्दी जल्दी में भी तैयारी करे, लेकिन अच्छी तैयारी करे हन। अउ बाबूजी बड़ा खुश हो गए, बेटा, बहू, नाती, पंथी, भतीजा, यहाँ आ गए हमर बड़े भैया। तो बहुत सुंदर ढंग से ठेठरी, खुरमी, करी लड्डू, तिली लड्डू खिला करके बढ़िया अपन सम्मान करे हन। अउ हम तो बहुत बहुत धन्य हो गए कि हमर छोटे से कुटिया में अतेक बड़े बड़े महामहिम मन आइस। हम कोनो जन्म में पुण्य करे रहे हन, ओकर पुण्य प्रताप के आज झलक हमला मिलिस हे। यही हम मन में विश्वास करके चलत हन। अभी चुनाव वगैरह के लिए मैं कुछ नहीं समझी हूँ, न कुछ समझी नहीं हूँ, न कुछ सोची भी नहीं हूँ। अभी मैं चुनाव उनाव के लिए कुछ बोल नहीं सकती। हालांकि राजनीतिक गलियारा में ऐसे चर्चा चलत हे कि केंद्रीय मंत्री अमित शाह के उषा बारले के घर में जाए ले हो सकत हे कि दुर्ग में कोनो विधानसभा सीट में भविष्य में उषा बारले ल घलो उम्मीदवार बनाया जा सकत हे। फिर अभी वे बात में कुछ भी पक्का नहीं कहे जा सके कि का होवइया हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।